सिरपुर के आसपास घूमने वाला भालू ला वन विभाग के अधिकारी मन बेहोश करके वापस जंगल म छोड़िन। भालू के लगातार गांव में आए से ग्रामीण मन रिहिस परेशान। महासमुंद जिला के सिरपुर क्षेत्र में करीब 1 से 1.5 महीना से घूमत भालू ला वन विभाग के अधिकारी मन बेहोशी के इंजेक्शन देकर के आखिरकार पकड़ लीन हे। रायपुर के जंगल सफारी के डॉक्टर राकेश वर्मा हा भालू ला इंजेक्शन लगा करके बेहोश करिन। एखर बाद ये भालू ला सुरक्षित रूप से वन अभयारण्य क्षेत्र में सुरक्षित छोड़ दे गे हे। यहाँ ये बताना जरूरी हे कि ये जंगली भालू हा फिलहाल कुछ दिन से गांव के आसपास के इलाका में घूमत रहिस हे और कुछ ग्रामीण मन ला घायल भी कर चुके रहिस हे। एखर बाद से ही ग्रामीण मन में दहशत के माहौल देखे बर मिलत रहिस हे। वन विभाग के अधिकारी कर्मचारी मन कोई भी इंतजाम करके भालू ला पकड़े में आज सफलता हासिल करिन और ओला वन क्षेत्र में जाके वापस छोड़ दिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।